इहे त बा नैहर में हो जीवन बुझाता जीवन अपन शौक पूरा कल इहे इहे न कहल जाला हो कि अपन अपने होखेला आन आने होखेला आ जाना तरी सकी फुआ जी बढ़िया बनावेली अपन हाथ से त देखो कैसे औला के बाप रे बाप हाय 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 हेतना हे तल के ध दिहनी आ केतना सुंदर मसाला पीसले बाड़ी स आ हेतना तले के बा आ कि बेचारी कैसे कहते से फुआ जी बनाई या खाई आ केहू के भगवान देश न भतीज पतोई चाहे भौजाई तो हमारे भौजाई लेका हमारे भतीज पतोई लेखा ये दादा फुआजी ए फुआजी गोल लागतनी नहा धो के पूजा पाठ कर ले हनी अभी बनावते बानी न। हां त का करी फुआजी हमरा के तनी लागता कि खराई होई जन्नी कुछ बनल लइखे न। नहीं अभी तक ताला तन तक केंगा ने बना दे लेकिन कुछ कहीं आपका अंडा ताले का जमाना ही दूसर बाटे ना त का करी हो नुकसानी करी हो नैहर में बनी तो का फुआजी अंडा बाप भाई के बच्चा ही नहीं कहतनी कि तब का खाई मुंह ले का लगाई मुंह धोले बानी अभी फुआजी बुझाते दादा हम ना रहती तो न धरा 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 आई धरा रुक दे तारी कुछ कह फुआजी तब हम अंडा बाद में खाइब का। हां अरे तू कही ह ना बना देम तो भूख लगी तो अपन खइया ई तो हने लो खातिर न दे तब धरी का दे रुक दे तारी अपन जौन बना रहे जौन सुख पर आदमी खाला कुछ कहीं अंडा भागोता है जैसे कुछ कहीं अपन नैहर में ढेर ना अथु करी ना और बस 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 ला पोछला सगो दे दे लगरे त पोछ देबे कहिया थावा ढेर नहीं फुआ जी आपो का हाथ बड़ा के बा ना हमरा के सगो में से ध दी ह अच्छा जे ध देता नी अजी आपके मोह के लागी कोई ना पहिना कि साग हमरा के मोह केला का खाई साग अरे यही के संगवा खाई सागवा आपके तीत मीठ निक लागेला ना ए फुआ जी लेकिन अंडावा एक पीस ही में दे देती त ठीक रही अब मेरा रुखा ये देखा जे तोहन लोग ना ये बाटे भलाई करे जोग नहीं खे जानलू जा हम सोचनी हवे कि जो नासी बासी बाव के खिया दे आ करीब बात से त अंडा खाही के बाटे फुजी तब पेटवा भर जाई से त जुसवा से कौन चीज खाई सान के जी त छिटिक जाई हटा हटा तनी अंडा दे न जी एमे एक पीस खा ले को बार मुंह जुठार अरे हम जोन देर में दे में भुरकुलिया चुआ दे जाए दे रात अभी हम मन नहीं के कर एगो आलू ये दे तनी दुगो पियाज छिड़ बन जाई त खया न ल धरा पियाज दुगो पियाज ये दे देखिए फुआ जी आप ऐसे तो मन खुश रहेला आप ऐसे तो मन खुश रहेला ले जा हटा खुश रहेला जननी बात भई जब हम कहत नहीं तो अंडा जरूरत जी आपका अंडा जरूरत है ठीक बेटा जरूरत नहीं के तहने ले लखा कुछ कहीं फुआ जी कहां धनी है रे अपन मन पसंद के अंडा बा बखारा लगा के अंडा बना जी अरे बखारा लगा के ना रही हो बताओ सब करे कमे के भाव न देखो कि केहू के ढेर खिया दे केहू के कम खिया दी हां हां फुआ जी निक नहीं कर जोन भी करता निक नहीं कर जन्नी देखा है कोनी बेटी पतो के मतलब के चूल्हे के से तनी तुए क के दूरिए खाला त ठीक रहेगा आप चूल्हे में बैठ के खाए तो ठीक रहा ना हां निक लागता ना फुआ जी अच्छा ना लगी ऐसा तो ले के जो ना हम ना ले आपका जूठ ना खाई हम काहे यही तरह हम खइबे ना करब चलो तनी ये दादा ये घर में जाए फुआ जी रब ते मुर्गा मछली चिक के मिली हमनी के खिया दई हैं कि रोज रोज हम भतीजन के नोटिए तू कर बुझा लेकिन कुछ कह ई बा नैहर में कि जे तनी कहे नहीं वो तने भर करे सब हम बस माने फैशन बात में खम और जैसे हर चीज खाए के बाद खाए के बाद लिया दी हसन ये ना बाटे एहे तो नैहरा से हमरा जाए के नाम मन करेला अजी नैहरवे के दिन हुए कितना में भैया हमारे मर्द के समझावला हमारे बहन के खइला पियला में उठा न रखी है तो देखलो ना कि हमारे कहीं जाले तो कैसे अगर मर्द बा भेड़ुआ के
आव हम न जानते नहीं कहाँ फायदा बा। अब कइले बड़न घर आगो नहीं करे पड़ल बा झाड़ू मारला बिना चूल्हा में आगी बरा गुल बाटे भले बाहर आव चाहे मत बाहर आ एगो जवने फुआ जी आइल बनी नु लागेला कि हमनी के साथ से बन जाई ना ऐसे आदमी लाजे लिहाजे ना बोलेला नु कि चल बड़ जेठे बानी सास के बराबरी आ पतो लेखा एकदम हाथ दान में राखी केनी बाड़ू हो केनी बाड़ू भातवा तो बना के आया गइलू है अंडा दे देलू फुआ जी के बनावा तड़िया खा तड़ी सुने कोई तो साग भात फरा देली सुने दीदी एगो बात कहतनी भातवा हम बना देनी आ फुआ जी हो जाला चूल्हा तरले हमरा काटा देने कहते कि सवादा ने हटैली है सवादा ने ना कहते कि तोनी के हाथ के बढ़िया ना लागेला मसाला बढ़िया से ना भुजेलो देखा तड़ू आ साग भात अपने हो जाए अंडा भूज के खा तड़ी हमनी के साग भात मार रखले बड़ी निकाल के तो के उहे मिली टेंशन मत ल जा। ये दीदी हम तो साग खाइबे ना करी ना मत खा गरज की परले खाइए के ना पड़ी जब बता ये मतलब गलती काम नहीं की करत ए जाया के हक दा तो इनके जाके नहीं की मलकावा देखाओ तो हम ए जा हक दा देखाई ना ए जा मलकावा देखाओ अब बोल दी आदमी नु तो टोला में रोवत चल जीवन के आज हमर भौजाई मर गेल से तो दुख देतै से हमरा के लगन में तू करे ई त बात सही है कहत ऐसे लाजे लिहाजे जान जान नहीं की बोला लेकिन इतना भी मलकावा ना देखाओ जाला के आदमी खइले भी ना मरे लागे अपने खा के बेहुचा बन जा तू तो हमहू कहतनी और ना तो अपन झूठावा अंडावा देत रहलिए कोनी हम ना खाई के खाई जी उनका झूठा एक तो जल्दी मुंह ना फलेरिया भइला मुंह धोवेली ई त बात सही है कहत मारो जब बनावो तड़ी खा तड़ी ये कुछ मत दीदी दी छिपा में काहे नहीं खिले के खात के देखी त का कोई की जेन के दी होते ने चिमे ना ये कोनी घर में बर्तन छिपा नहीं खे के गमला में खातड़ी स हमारा डर लागला खोज हमरा के कहीं कहीं में मत दे दे खाए के खाए लगी आदमी अरे उनकर बस चली त काना कर दी कौन चीज सोच के मलकावा चलाओ तड़ी हो कोनी हमरा तो नहीं के समझ में सासू हमनी के नहीं खे यही के वजह से ससुई नहीं की हमने के अपन घरवा नहीं की देखे भर यही के वजह से और को तड़ी की बाप भाई हमने का कितना जनलू कुछ कह हमने के ससुर मन भी कर ले मानो तो कही अलार दुलार का बहिन बाड़ी ऐसे सोचता ना कि अरे ऐसा बहिन राखी में आगा माई भैंस रहला ना रहल का जरूरी बाटे जी दीदी बताई हमनी के खा के ना भैंस तड़ी को दिन हम कर घरवा जाई ना जाते इनकर पतोहिया कैसे करेली स अपन ना देखत तड़ी अपन एक देखत जे मलकावा देखत नहीं को दिन ले चलावत तड़ी ये दीदी पूरा तो रहू लसोर ले तनी तनी सान के खाई चुप रह यही ने मिजाज गरम बाटे अंडा बनता घर में आ थारी में साग भात मिलता लेकिन चूल्हा पर बना के धरियन तो हम चोराई जरूर है भाई हमारा बस का बात नहीं के ऐसे उ देबे ना करियन तो चोराइए के नु खाई उसे बड़ी 20 गो अंडा खा के तो खुश रह को दिन के बड़ी आज भाई खाई ना रही कैसे हम साग भात ना खाई ना हमनिए के घर में आवा हमनिए के घर में दबाव डाल के आ तू खा छीन के हम ठीक कैसे चल जाए तोरे पे बरल रे तो का करे मैं के ढकेल के हटा देली है अब उनके मारे जाई गोरिया पूजा पेटको के देखत त अंडा उछाम तड़ी तो हम धक्का हटा देली कि ना ढकेल देली अब मान ली कि नहीं कि कोनी आवाज भी अब देख ली तो वे कुल लुरिया सुखी का कोई खबे ना करी कुछ बोल ली तब तो उनका मुंह ला जा जाई अइबे ना करी हां तो हिया शहर के हमने लेखा देहात के ना या पढ़ल लिखल हिया जान बोल तो मुंह ला जा जाई कह दी के फुआ जी हमनियो के घर में माई आ भौजाई भाई से हमरो माई भौजाई के कैसे रखे ले मैं देखले बानी जा पहले का देखले बाड़ी फुआ जी उहे सोचतड़ी कि अबो करे तबो ना बाजा बाजी भाई ऐसे ना बाजी छेरी धइले रहता खइला के आंगले हटेली ना आ ये दादा एकदम खेतान में तो जाके लागता कि ये नहीं सरसोईया ओरिया लागता कि एकदम हे पथार पड़ल बाटे जनलू जादी खाना खाता नहीं सब मत कर जाता नहीं खाना का खाता नहीं हो अलमारी में कपड़ा सरिया के बाटे सरिया ली सरिया ला लेकिन अंडा ऊपर चोरा के खाई जरूर है हम तो संतोष करल बनी दादा जौना के लात हाथ चलावे कोई पिटाए कोई तो जाई नौकी संभारी उनके और क्या संभारी सुना तड़ू हां हाँ जी अरे आवो तनी हेने बहरो भीतर घूम लो हवा बतास लागी तो तनी मिजाज फ्रेश रही मने नया नहर बानी अब ये हम हवा बतास लेवे लगी घूमे लगी चार गांव ना तो अब दूसरा आंगन में थोड़े कहती हमारा आंगन ऐसा बतावे तो हमने के आसपास कोई के घर नहीं खे हैं ऐसे जे कुछ झाके ओके वाला नहीं खे वैसे कलई घूमत रह आ कलई तनी फुआ के तेल उल लगावत रह फुआ जी काले तो तेलवा लगैनी है अपन से कपड़ा उपड़ा कुल धोवनी है ना तो काले ना यान तो रोज ओकरा सुबह शाम तेल लगावो ना बार उर झाड़ के गुट्टी कुली क के तनी थी रखो ओकरा के ना तो बड़ा नो देखो
एथी कर ले शिकायत कर ले जाई नु तो शिकायत करी हाता ना ना जी शिकायत का मौका ना देम, जैसे वहाँ के कहम वैसे हम कह देम। ठीक बटे कहियन तारा ले कहिए बस दिन खाना- तारा रहिए का जाई बस चूल्हे नहीं खाना छुआइल ना, तो चूल्हे छुआ कर तो हम एक किस्म किस्म के खाना बना के वहाँ के खिएले रहती। हाँ तो अभी खियावे के बारे में मत सोचो, लेकिन जौन बात तहारा भी अपना से नु चूक मत कर। कभी गोड़ हाथ रंग दो तो अपने कोई हाँ कोनिया बड़ा करत गया कोई हाँ अभी बुढ़ाई बनी कोन बुढ़ाई भी फुआ देखा तब ना हाँ, तो ऐसे करे से मिल के चिंता मत करी। ठीक बटे शिकायत का मौका ना मिली। ना हो हमारा तारा घर पर में केहू हो के फुआ हो कम चाहे दीदी जी हो कम चाहे केहू हो के शिकायत का मौका ना मिली। हमार नाज बा तारा पर हाँ, अगर तो हमारा के ले जाए के आगे तोहर जिम्मेवारी बा। अजन अब तू कैसे हमरा के आगे करत बढ़ावत काहे तो हमरा के डुबाइए देबू ना तो उठाइए देबू का। हाँ जी हाँ ई सब जान तनी हमरा खुद हम बैठे के मन ना करला, खुद काम करे के मन करला कि उछुल उछुल के काम करी। हम ऐसे ना रही अपना घरे कुल कैले बानी धइले बानी, ऐसे हम आदत पड़ल बाटे। वो चिंता मत करी, हम एक बार चुलचुली ना तो करे बस सब अरे आता ना संभार लेबू तब तो हम कहम मत का कर ए बेटा बा हां भौजी एजा त मेहरलुआ से सट सट के बतियावत तनी का चाहतनी घर में आदमी खइला भी ना मर जा। नहीं ऐसा काहे हम कहतड़ हो भौजी का हो गइल बा त घर में की छोड़ गजलू हाथा ना बड़ा का गजलू बताओ सुनिए बात हमार अब हमारा कौन चीज के कमी बा घर में बताओ। शादी बियाह बीत गइल अपन घर गिरती हमनी का आज ले संभार नहीं जा सास ससुर नहीं के त अब संभार ले बजे सास नहीं की ना ससुर बाना ना जिंदा हां जगने आपका बियाह करी हम होंगे ना ससुरों का बियाह कर दे नहीं अब पापा बियाह कर रिश्ता बाजार से 400-500 का साड़ी लेके आई अब फुआ जी के लेके जाके छोड़ी आई कहे तो जाई तो ओकरा साड़ी रखले बे बा ना साड़िया रहे दी बस साड़ी जाई उनसे कहीं कि फुआ चल चल पहुंचा देता नहीं पूछी काहे घर में महाभारत न लिया दिए बूढ़ी का करत है 20 गो अंडा वाला 20 गो में से हमरा लगा था कि कुल खा गले बड़ी 3-4 गो अंडा बचल बटे के खाई के हो गए जाई ओमे से जी काहे खा ले लो सब कोई तो खिया दे लो नहीं के भुजले में अंडा बा भूंजले खा गुला अंडा गोनी तो साग भात कहतड़ी कि खा ल जा साग भात हम अंडा खान पानी बनावत नहीं हम लोग साग भात खा जाम त खैनी है भाई का करी तो बाकी फुआ सही में एकदम एथी तरह की ओकरा बुझाइबे ना कोई तो बताओ खइए सन भतिया कि ना अपने पेट में ना ना और बाड़ी देह ना बिगड़ जाई हो हां आदमी ये ना कहला कि हमार लड़की का बियाह शादी भइले त ना जैसे गोलिया त कैसन बियाह कैसन नहीं खइले बिना आदमी टूट जाता रह जाए। अब फुआ जी मलका चलाओ तनी जाए तो तू खा ले लो मिलल कि ना तारा के हमारा काहे के मिली हमारा के तो यही देख के दहिने हाथे खा ली दहिने हाथे खा ली तू ना बोल रहा हो तो मैंने बताई क्यों चल रहन हो ऐसे ना बोलो कि आपका बाबूजी मन बढ़ैले बने एक ही बहन बड़ी एक ही बहन के दुलार ते ओकरे तो फायदा उठावे ले ओकरे फिर से आ जाई फिर से बना ले। रुको हम देखते बहुत लकी हमनी शादी में तना कर्ज ऋण हो गेल कि कनिया पैसा धइल बटे वो बात नहीं के पैसा के बात नहीं के लेकिन ओकरा ऐसे करे के ना चाहिए रुक जा हमरा के फरिया ही के बड़ी छूट जाता थे आ या के जना टंकी कतन बुआ जी के आदत बाटे ई आदत बाटे इनका आदत के उतर छोड़ावे के बाटे जल्लू आवेली ते जे मलकावा चलावेली इहे मलकावा अपनी पतोहिन के संग घर चलेती तब न पता चली कि मलकावा होला का दीदी जी पतो तो हाथ गोड़ तोड़ दियो सब हमको कुछ ना पता रहे रउआ जैसे कम वैसे हम कर ये खाना खा ली है जब हमने का 2 टाइम खा ली तो एक ही टाइम में खत्म कर दिया खाना जानलू एगो हमनियो के फुआ जी आदमी जोगा के घर में रखा ताटे ऐसा हित रहता जाता घर में वहां के ला शर्म ना आवेला का जी लवल लपड़िया कब आगे जाई लगा दी जल एक बात बोलता सुन ल तोरा से भेंट करियो करबू ना जाके हाँ। तब तक पता चले सुन कंवरिया मत अपन आगे मत लगाइयो कोनो सास ना है ठीक ऐसा बोल दिया कि तार बोल तीत लागे कि चली जाई है जैसे हम तो चाहता नहीं कि केहू उनके बोले केहू बोल दे ओतने में तीत की लेस दे चल जाई एंगने उना जाइए दीदी कुछ काम करे के हमरा कर दी काहे ना करे के चलो चूरी के देखला अंडा के हने बनताटे चलो तनी तो फुई से बतिया ल मिठाई बोल द कि जुड़ा जाऊं आई चढ़ा देनी हो के ना नवर बिया अपन देखले बिया कुल ओकरी बाद बोल दे तने में उनके तितकी लगी चली जाइयो और त ठीक रही अपन एक बार बनावल जेमनी के 3 टाइम खाइल जाई अब मारे इनके एको पैसा का सहूर नहीं के झाड़ू के आदमी गोड़ लगे रहा फेंक देते सब जो है बुझाता तो है ई है ना बाहो घर में घर जीवन नहीं के के सिखाबो यानी के जतना भर दी बुधिया रही उतने भर न करी हस
नैहर में 13 हाली तक खाए के मिला ताटे इहे तो हमरा अच्छा लागेला ऐसे जाए के ना मन करेला बात बाकी 10 गो घर बा 10 किस्म के बनेला दू कर बेसिए खा लेनी हमी उहे सोचत रहनी कि बाद में खा लेल रहती लेकिन का करी कोनो ए आजी दादा 5 रुपया अरे ना होता 2 ढील निकालता हमारा तो ना खटा ना ढील निकाली मांगते त ना की देता कुल अंडा खा गइलू मार 5 रुपया के फेरा में पड़ल आजी सुना ना तेरा गांव में ना मिलेला खाए के कहता तो मैं सिखल सकारे काहे के हमरा एक अंडा मिलेला तू मार चटपट कर देलू अरे का करे नी तब मिली ना पैसा मांग के पर माई से जोर मांग के लिया ले जो अब फिर से बनाई जा तका हमर बुझा तो तार गांव में खाए के ना मिले ऐसे आवेलू मिलेला ना हमारा गांव चलबू तब ना गांव जेबी तो तोरा के एगो फराक दे चल रहे दे जे बुझा जा का ना तू देबू निकाल निकाल मन एगो थरिया खाताड़ी आ ढेकार लेताड़ी हमनी के कुछ मिलते नहीं के उ घटो तरु सरे उ घटो तरु हमरा के खिया के आ तार के केहू खियावेला ना तू अपन से ले खा लू तोर माई बात सिखा के भेजल सना के जाके कही आजी के हेंगने हेंगने हमरा भूख लागल तो मैं जानतिया का हो गई लड़की हो के घर से कुछ मांग के खा ले जो हम देखते जक लड़की है त केहू के घरे खा ले हां हमर मम्मी मैंने कल केहू घर से मांग के ना खाई जाला अपन घर खाई जा चुप तोर माई सा त भतारी हिया हमर माई के गाड़ी मत जा हाँ तार माई सिखा के भेजते तो तुम के कुछ कह द 5 रुपया मांगे हो तारी अपन जो हमरा के तन मांग के लिए जो तो हमरा के तन नमकीन किन के लिए जो वो पैसा बा ना निकाल खुटा में से हे जे पैसा ले ले बनी अब जो जैसे जाए लगम तो तोर माई तोर बाबूजी दिहन जे हमरा के तबे ना जाईम लगे पैसा बा इयो का सोचे तर के दिया तार का पैसा नहीं पैसा सुन का रो क के हमरा के मुर्गा बनाव जो जो मुर्गा ना बना ना हमरा के फेर ना देबू कुल खा जेबू हम ना रो जो हम ही तू बना के खाई जी जो ना टंगरी देम तोरा के चुसी है ना रह दो तू जा अपन गावे आ कोनी हनु की कब जाई बेगिया में कपड़ा उपड़ा कस देले बानी आके जाता गाँव ना जाइम फूफा बीमार बानी अरे मम्मी जाई हो ना जी कहत उठ बैठ जाता गेटिए परेशान कर देले बा वो नहीं रहला खाली गठिया के फेरा में रहता रू का के फेरा में रही बताई का के फेरा में रही अपनो घर द्वार देखल जाला फुआ जी हमरा घर देखे खातिर नहीं की सब पतो देखे वाली करे वाली नहीं की सब जी रोवा के ए जे बारी तो लोग के दुख बता बोला जा आ ये फुआ जी ना हमनी के कौन दुख बा हां दुख बा तू कुल खाना खा जाता रू तारा बियाह में एबो ना कर माटियो ना करम जानते नहीं खू का रे झाड़ू हेंगन फेंका जाला बत बतियले बाड़ू नहीं के रिश्ता चलाओ चाहत रु फुआ जी बीमार बावन आ वहां के फोन करले रही बबुआ जी राउर हमरो से कह देनी अब जाइब कि ना जाइब अब लास्ट उनको चलता सीरियस खाइल पियल 2 दिन से छोड़ देल बानी जो तरह ना जो तरह मोबाइल लिए तरह फोन लगा तरह जो तरह जो तो काहे ढकला कैसे गो अपन खाना नहीं के मिला जो रुपया मांगती है ई नहीं के कहत कि हां ई आइल बड़ी हिते में तन करा के दे कि जो जाता नहीं सुनो ले रे अरे कोनो बात नहीं के ना तो रहो कोनो बात आ मर्जी हनु त कमनु के ना बतैली से पतोइया ओकर अच्छा ठीक बाटे तनी वो काम करो कैसन त मन होखत ताटे तनी हमरा के तनी एथु मुर्गा मांग के तनी आधा किलो आ तनी आ ना जाई एथु फ्राई पैसे लेखा ओखल जाता नहीं आ मुर्गा मांग दो रोज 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 नोचते बानी फूफा जी बीमार बानी और हम मुर्गा लौकताटे कैसे त काला के चिड़ै के जान जाए लड़का के खेला ना उहे हाल बाटे आई जैसे बहन ये का मर जाई हन तब बराबर के ए त पतनी के काने मर जियन 2 दिन भेंट कली दूरा त रह जाई संगवा मोड़ाइया में सुत रही ई त नहीं के सोचे के खाली मड़ाई में सुतवा के फेरा में रहलू जा पेट के बारे में नहीं कुछ हमरा सोचत आए मुंह तरन जिया तरन तो लोग हम सब बुझता नहीं जले खाइम ना तले जाइम ना बेग ओग निकाल ले हनी काहे ना जाइयो अपनी घरे ए जे क दिन रहियो ऐसनो हित ना तो होला ए दादा आए कि आदमी के बरियो तन भागाव ऐसने फुआ जी बाड़ी ए दादा इहां के घरे चल जाइए त इहो के घर नौटंकी कल जेते हिंगे न लागी का हो टूटल का उनका चप्पल वो दे दे हम ठीक कइलू कौन एक से एक बहाना करतनी कि फूफा जी बीमार बावन 2 दिन से खाइल पियल छोड़ देले बावन ये मिलत न है ये कहतनी नु मुर्गा है मछली है अंडा है बर्गर है पिज्जा है कहते जाए के बेरा पन तनी हमरा के मुर्गा बना के खिया दस बता करेजा ना खाए अपन करेजा ना खा अब जइह ना करेजा खाए त अब बोरा झोरल निकलला में कुछ बा अब जइह ना हमारा के तो नहीं लागत के जइह
लेकिन खदेर के भेजे के बाटे कन्यावा से भी उनकर के बरियारी क के आ घर से निकाले के बा। हम यही जब बेटा अजी हां का चाहतनी अब चाहतनी कि कोनो जहर मार खा लो स घरवा में ये जोहर में आता ना होता तो भाई बनू चाहिए से पूछ जाई बनी नु खाई ले क्यों होता मने अपन कुल काम भइल अपन घर दुआरे निकला गेला हितना तो अन्य जन तो डरा के रहा तब जो इना तो डेराइल नहीं खेस बैग निकाल देनी बाहर लिया और साड़ी लिया जाता भेज के कहां दिए तो विदा कर दे तब हम हमारा गाड़ी गांव में निकलल बड़ी घूमे के विदा ना करियो सा फिर साथ हो जाए तो भइयन केतन भग यहाँ ये नहीं होनी तो घर बचे वाला गाड़ी देखा धरवा के घर बचे वाला बा घर बचे वाला बाटे ना तो घीच घाट के बांध के ले जे तो चलो कर के तब का हां एक दिन का भागावल जिंदगी भर खत्म कर देबे के मत खींच दे ना एक दिन का भागावल जिंदगी भर हटाइए देबे के सब बाटे दलाग में बैठे तन मने अच्छी पिया हो ओकरा विदा कर है जा लोगवा उनकर डाल दनी उजर का डलम नहीं गाड़ी खुलल देखो एगो लुगा दे डलाई ना। दे दिया जे एगो दिया ना कनियो से मंगनी छो देख लेके आवेली दीदी ली हई वाला लिखवा दे दे हां चल ठीक बा ये लुगा टिफिन दसरे बकारा बनल बाटे बहुत मस्त बनल बाटे टिफिन डाले ससे टिफिन दस का करबे कटहल दे कटोरा रे हमरा के दिल्ली से खाए के हम का कनी देखा स तहनी के हमरा रहला में कतरा फायदा बाटे अरे हे या हमने भाई बैठ के रोवा त या तोरा कटोरा लौकता हो जे फूफा के का हाल भइल बा जइबे कि ना जइबे हाय अजी फजी हई साड़ी लेई धरी हाथवा में धरी ना रोले खौसम ले जाए तो लेके जा हई बैग भाई धरे अरु कहो चलिए जा हई बैग धरी हां आ चली अब जा ले डुगिया तहनी का औकात में के ना बकरा खाए के आ भैया ये बनल मन हाणी में कब बकरा होया होया देलो न पीस आ चाहनी के चार गोलिया के दे दे राय दे हमें के दूसरा को ना खाने है जन्नी और असल बहे में आ तो इधर खा के चल ये ना कल झगड़ा होई तो कैसे ताना मरियो समन के आय क्या हम कहिए कर तोरा सुनिए कि झगड़ा होने से तो हम लोग के ती बतिया बता दी बेटा जा तू का 10 को कले रह जाइन कर दे अरे पैसा छोड़ ले जी चले पैसा छोड़ भाई तो बबुआ सुनी ले आ बस पकड़वा के आए ले कन्या चल पैसा रे मिल जा हम तो किसी रात की चले बुआ जी जाई जाई रहुआ यहाँ कहाँ नहीं हवा कर ले बुची हम दे पैसा रहुआ के अरे नहीं रो छा डालो सा पैसा लेत रहो मम्मी जी नहीं थी मम्मी जी मर गईली ले जाई गाड़ी पकड़वा दे तू के पैसा दी आइए दादा जल्दी से तो चल जाओ तब ना वो कन के करे घरे मुंह बकरा देखले बाड़ी बकरा खा के नहीं रही न जावे दादा आप दिल में तसल्ली आई पहले गाड़ी में बस में बैठ जा बसो पहले उतर के मोटी अरे चली बाबा चलिए यो का ले बाड़ो कई बार ओंगने आ गइल बाड़ी ठीक ना इका जंतर लेके हमारे रात चली हमनियो का रात चलावे आवेला सीधा उंगली से नहीं निकलेगी तो बनावल जाई खाइल जाई पैसा कि हमरे इधर राजबा रोवा त ससी हमरो बताई चल बे कि ना तू कोई ना कल बस खुल गइल हवे हमरा से दौड़ जाता ए पुधरा दे ई रिक्शा धरवा ले जाके चल पहले में गाड़ी चल अरे ए चल नहीं अरे हम चली फिर चल अरे हिस्सा लिखा सारा अरे हिस्सा कैसा हिस्सा धैर्य जी हम छोड़ते ना बिना धैर्य छोड़ के दे हां दार चल धैर्य रही छोड़िए मत आई दादा